एगो भैया हमारी वीडियो पर कमेंट कर रहे हैं कि सुनील तनी 2 नंबर की मेहरारू पर कोनो गाड़ी गा के एगो सुना द। तो वो लोग के का कहल जा, गाँव में कुछ ऐसे मेहरारू बालो कि अपना मरद के छोड़ के दूसरा के संपत्ति पर हाथ भिराए भिराए वही रहता। तो वही लोग पे वो गाड़ी लिख ले बनी आई। अगर आप सबके अच्छा लगी तो लाइक कमेंट शेयर जरूर करब लोग। जैसे गाँव में कुछ जो मेहरारू जब गीत गए सन तो माइक पकड़िए सन एंगा पहले फूक रहे। अरे नैहर के छाटल छिनार झाकेली दुआर से, नैहर के छाटल छिनार झाकेली दुआर से, आ ससुरा में मजा लेली लइका कुआर से, आ ससुरा में मजा लेली लइका कुआर से, आ कहली कि पेट नाही भरे भातार से, आ ससुरा में मजा लेली लइका कुआर से।